सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और लेटेस्ट अपडेट पाने के लिए बेल आइकन को दबाइए। बोला बोला मेहरा वाली मैया की मछली म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो विक्रमगंज। गजबे नजारा बा हो देखा गजबे नजारा बा, गजबे नजारा बा हो देखा गजबे नजारा बा कि हमर वजीराबाद के मूर्तिया भैया चमकत सितारा बा कि हमरे गोंडा जिला के मूर्तिया भैया चमकत सितारा बा। गजबे नजारा बा हो देखा गजबे नजारा बा कि हमर वजीराबाद के मूर्तिया भैया चमकत सितारा बा कि हमरे गोंडा जिला के मूर्तिया भैया चमकत सितारा बा। चैत कुवार आइल सजल दरबार हो, माई के महिमा तो बाटे अपार हो। चैत कुवार आइल सजल दरबार हो, माई के महिमा तो बाटे अपार हो। भीड़े लगल बा ए भैया भीड़े लगल बा हो, भीड़े लगल बा ए भैया भीड़े लगल बा हो कि हमर वजीराबाद के मूर्तिया भैया चमकत सितारा बा कि हमरे गोंडा जिला के मूर्तिया भैया चमकत सितारा बा। महेश परदेसी माही आइल दुआरिया, सिरवा झुकवले हावे बांध के चुनरिया। महेश परदेसी माही आइल दुआरिया, सिरवा झुकवले हावे बांध के चुनरिया। राजवीर विष्णु बेदर्द के बाजत गाना बा, राजवीर विष्णु बेदर्द के बाजत गाना बा कि हमर वजीराबाद के मूर्तिया भैया चमकत सितारा बा कि हमरे गोंडा जिला के मूर्तिया भैया चमकत सितारा बा। गजबे नजारा बा हो देखा गजबे नजारा बा, गजबे नजारा बा हो देखा गजबे नजारा बा कि हमर वजीराबाद के मूर्ति